फाइनली पैकिंग हो गई है, देखो, है ना? तो के हा के चैन ह नहीं लगथे, ये देख सकते हो जैसे कि आप मन हा। तो मोला लगथे कि ट्रॉली बैग हा मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो मैं अत्ता खुश काबर हों आप मन ला पता चल रही, वैसे थंबनेल के जरिए जान गए हो। तीजा तिहार आ चुके हैं संगवारी हो सामने में, है ना। सब कोई हा बेटी माई मन अपन अपन मइके जात होही अउ एंजॉय तो फुल रथे, है ना। तो अभी मैं हा करत हों अपन मइके जाए बर पैकिंग, तीजा जाए बर, है ना। तो तीजा के पैकिंग चलो करथन जल्दी से, फटाक से रूम में चलथन। पूरा सामान ला मैं हा देखो, ये देखो पूरा निकाल के रखे यहाँ पास, अभी एला अच्छा से चलो जमाबो। तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। संगवारी हो, तो ये देखो सब कपड़ा ला निकाले हों मैं ये जगह। अभी ये ला अच्छा से फोल्ड करबो, ओकर बाद ना रखबो, ठीक है। ये मन ला रखो इतनी साइड में, जो यूज के नहीं है ओला साइड कर देथों, जो ओला लेना है ओला भी साइड कर देथों, ठीक है। तो आप मन यहाँ बने रहो कंटिन्यू वीडियो में, फिर आप मन ला दिखाहूँ, मजा ही मजा देखे में। संगवारी हो, तो मैं है ना मइके जाए के एक दिन पहली पैकिंग करत हूँ, काबर कि उही दिन करबे ना तो कुछ ना कुछ सामान छूट जाथे। अउ इतना सारा सामान पैकिंग करना रथे कि पहली से याद कर करके पैक करे ल पड़थे। तो एक दिन पहली कौन कौन पैक करथो तेला कमेंट करके जरूर से बताहू, और कौन कौन हा तीजा मनाए बर चल दे हो मइके वहू ला बताहू, और कब जाने वाला हो नहीं गे हो ते मन बताहू, है ना। तो आप मन ला भी लगातार कंटिन्यू अब आगे मोर मइके के ब्लॉग देखे बर मिलही, काबर कि तीजा त्योहार आगे हे संगवारी हो, तो मैं जात हूँ अपन मइके तीजा मनाए बर, है ना। और अभी वहाँ जाके अपन संगी संगवारी मन से मिलना जुलना होही, दीदी बहिनी बुआ सबसे, अउ पूरा बचपन ह ताजा हो जाथे, है ना। तीजा त्योहार ह सोचबे तो बहुत ही स्पेशल त्योहार हरे हमर मन बर, बहुत ज़्यादा। अउ छत्तीसगढ़ में ये त्योहार ला मनाए जाथे, एकर मोला बहुत खुशी हे, है ना, कि इतना खूबसूरत त्योहार आथे छत्तीसगढ़ में, हमर तीजा के त्योहार, जेमा सब बेटी माई मन सकलाथे, संगी संगवारी मन सकलाथे, अउ पूरा बचपन के जो मस्ती मजा रथे वो सब ताजा हो जाथे संगवारी हो। पूरा बात मन ह ना, मतलब दिमाग में घूम जाथे। अउ मिलबे अपन संगवारी मन करा तो हमन ऐसे करे रहेन बचपन में, ऐसे करे रहेन करके सब बातचीत होथे। तो चलो आप मन ला मिलथों अब संगवारी। संगवारी हो, तो ये देखो मोर पूरा सामान अभी एती ओती फैले हे, तो मैं अभी जमात हूँ, है ना। तो सब ज्वेलरी बॉक्स, चूड़ी बॉक्स और ये चूड़ी और ये ज्वेलरी, इतना सारा हो जाथे। और ये डिब्बा और सबसे और ये डिब्बा, इतना सारा। और ये पूरा सामान, लहंगा, साड़ी, ब्लाउज, चूड़ी, इयररिंग, सब चीज़। हाँ, एक चीज़ और, एक और डिब्बा, इतना सारा में है, मतलब एक, दो, तीन, चार, एक ठो डिब्बा अंदर रखा गे ना, फिलहाल दिखाई नहीं। तो डब्बा में मोर बैग ह भर गे संगवारी हो, कैसे करूँ मैं हा? और सब ला लेगना ही है मोला, काबर कि रुको ना भांचा, काबर कि ये सब चीज ला तीज त्योहार में पहिने बर तो खरीदे रथन ना, वो तीज त्योहार में नहीं पहिनबो तो फिर कैसे बात बनी, नहीं? तो मैं कैसे भी करके सब ला एडजस्ट करत हूँ, ठीक है। देखथन, कोशिश करथन सब ला, एला भी लेगना जरूरी है, एला भी लेगना जरूरी है और एला भी लेगना जरूरी है। और एक ठो बॉक्स है अंदर में, ओला रख डरे हों मैं, नहीं दिखाओ, लंबा है। और एला पर इतना सारा बॉक्स ल कैसे रखूँ अब बैग में, मोर समझ नहीं आत कुछ। देखथन कुछ जुगाड़ करके। संगवारी हो, मैं लगा देंव मोबाइल ला ट्राईपोड में, ताकि जल्दी से अपन पैकिंग वाला जो काम है वो कर सकूँ। काबर कि मोला पैकिंग करे में बहुत टाइम लगथे संगवारी हो, काबर कि मैं सिर्फ साड़ी कपड़ा लत्ता ही नहीं, ओकर साथ में ओकर सेटेड ज्वेलरी, कंगन, चूड़ी, सब चीज़ मैचिंग मैचिंग पकड़ना रथे मोला। मैं जो चीज़ खरीदथों ना, ओला पूरा पैसा वसूल यूज़ भी करथों। यही कारण से मैं कहीं भी जाथों तो अपन सब सामान ला लेके ही चलथों। तो फाइनली मोर बैग पैकिंग होने वाला, तो चलो फ्रंट कैमरा मिल। संगवारी हो, तो मोर बैग फाइनली देखो पैक हो चुके हे, बस ये ब्लाउज बचे हे। तो ब्लाउज ला ना मैं हा गीला रहिस थोड़ा से, तो अभी भी गीला है, है ना? ये दे। तो ठीक है, मोर फाइनली पैकिंग हो गए। कैसनो भी करके मोर ट्रॉली बैग में आगे सब सामान हा, तो अच्छा बात है, आगे सब सामान हा। ठीक है संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, तो ये वाला जो ब्लाउज है ना, ओला अभी तुरंत पैक करो कि नहीं करके सोचत हों, थोड़ा गीला रहिस, एला धोए रहे हों, तो उही ला मैं लइका मन से बात करत हों कि रख दो का, अतना पान चल जही, या फिर जायज के बेरा धर लूँ, ऐसे करके। लेकिन ओमन कहा भुला जाबे चाची, ऐसे करके। तो चलो आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो। तो खुशी के तो ठिकाना नहीं है। अब मइके जाए खुशी सब ला रथे, जैसे कि आप सब कोई जानत हो, है ना? तो वैसने खुशी बहुत है और बहुत ज्यादा है खुशी है। दिल गार्डन गार्डन करत हे मोर खुशी के मारे। तो मोर बैग पैकिंग हो गए फाइनली, और एती भी हो गए, सब बॉक्स में सब सामान भी हमारे। अब चलो चैन लॉक करते हैं, लॉक करा जाए। नेक्स्ट बार ना मैं अपन मेकअप बॉक्स भूल गए रहूँ, तो ये बार ना मैं पहले से डाल के रख ले हूँ, ये देख सकते हो, ताकि भूलो मत। और तैयार होना रही ना तो तुरंत निकाल के तैयार हो लूँगी हिम्मत से। यहाँ पास नहीं रखूँगी, दोबारा गलती नहीं करूँ, मतलब एडजस्ट नहीं करना रहता ना सब सामान। ठीक है बॉस, हमारा पैकिंग हो गया। ये हमारा का हुआ? दे दे। फटफट आ जाएगी, ज़्यादा हो जाएगी। हमारा सामान तो ज़्यादा हो गया, एडजस्ट अच्छे से कर देंगे। संगवारी हो, तो मोर बैग पैकिंग हो गए, लेकिन मोर बैग के चैन ह नहीं लगत हे। ये देख सकत हो जैसे कि आप मन हा, तो मोला लगथे कि ट्रॉली बैग हा मोला धोखा दे दिस। मोर सामान ज़्यादा हो गया, मतलब पिछले टाइम रक्षाबंधन में गे रहों तो दो ही दिन के लिए गे रहों ना, तो हमा गे रहिस सब सामान। अभी ना सामान थोड़ा ज़्यादा है तो नहीं आवत हे, तो मोला लगथे दूसरा बैग पकड़े लगही या फिर एक आध ठन एक्स्ट्रा थैला रखे लगही, जेमा अपन मेकअप बॉक्स वॉक्स, मतलब अलग से कुछ नाइटी वाइटी, मतलब जो ऐसने तुरंत डाले वाला जो सामान है ना, ओला ओमा रखूँ। तो मैं सोचत हूँ ट्रॉली बैग ला ही लेके चलत हूँ, काबर कि एमा ना सामान टूटे फूटे के कोई टेंशन नहीं रहे, और बाकी में टेंशन रथे, चूड़ी वूड़ी टूट सकथे, जेकर के एमा टेंशन नहीं रहे। मोर बैग है ना, आता दो बार पटकाइस हे, लेकिन मोर चूड़ी एक भी नहीं टूटिस हे, कांच की चूड़ी अभी है ना। अब चलो ना, अंशु के हरकत ला दिखा दो आप मन ला, लइका। कहाँ जा रहा है, कहाँ जा रहा है? हमला नहीं दिखे दाई। ए देख, ए लइका हा अंतरिक्ष हा, त मतलब ऊपर ला का देखत रथे कि का जावत तेला देख डरिस। काला देखे ते ऊपर, बता। एरोप्लेन। एरोप्लेन। अरे। उधर जा रहा है। एरोप्लेन। ना, चल चाची, वो दे। वो दे जाथे दम। अरे, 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 क्या हुआ? ठीक है, संगवारी हो। इहो देखो ना, पीछे के नजारा कतका खूबसूरत दिखत वाकई में, है ना जी? मतलब कोई दूसरा दुनिया में पहुंच गए वैसे लगत हो। देखो एकदम क्या दिखत ना, वाओ! जूम करके दिखा देथों, चलो आप मन ला, है ना? सच में एकदम सुंदर नजारा है देखे के। अब एती बर ये सब लइका मन देखत हे, ध्यान से देखो कैसे लुका गे तेला। अरे यार। गजब होया तहू मन ह। संगवारी हो तो वीडियो ला इही कर एंड करथों। आप मन ला कैसे लागिस वीडियो ह कमेंट में बताओ, अच्छा लागिस लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब। मिलथों कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।